कुरान पढ़ण वारा अल्लाह खे वणंदा आहिनि। सलवात पढ़ण वारा अल्लाह खे वणंदा आहिनि। अल्लाह चवण वारा सुठा सुहिणा लॻंदा आहिनि। सुठा सुहिणा लॻंदा आहिनि। सलवात पढ़ण वारा अल्लाह खे वणंदा आहिनि। कुरान पढ़ण वारा सुभान अल्लाह। हिकु अखर जे बदिले में 10 नेकियूं मिलनि तन खे। सेवा कर समुंड जी जिते जर वहे थो जाल। सवेव नसीर में माणिक मोती लाल जे मास मिलई माल त पुजारा पुर थिए। हिकु अखर जे बदिले में 10 नेकियूं मिलनि तन खे। फरमान आमदनीअ जो ओ कल में पढ़ण वारा अल्लाह खे वणंदा आहिनि।